एगो गुरबहिना रहली, खाली महादेव जी के चर्चा करत रहली, खाली महादेव जी के चर्चा करत रहली। तो यही तरह देखत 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 उनकर लइका कहीं जात रहलन, रास्ता घाटे चाहे जे भी कुछ कहूँ चाहे ना जात रहलन बाजार करे, मानो कि बाजार करे। उनकर माई कहली कि ये बबुआ है 20 रुपया बा, आ लेके आ तू जा बाजार करे। कहली कि 20 रुपया में आलू ले लीह, भांटा ले लीह, प्याज ले लीह, लहसुन ले लीह, माने 12 प्रकार के सब्जी ले लीह 20 रुपया में। तो लइकवा तो घर से चल देलन झोरा लेके, पैसा गिनो तो जास कस की पैसा 20 गो बा, आ माई हमार 12 गो सब्जी मांग देले बिया, कैसे हम लिया आइब। तो का भइल कि ऐसे ही माने अपन सोचत सोचत जात रहलन। कहलन कि ये शिव गुरु कौन उपाय लगाई, अब अगर जे सब्जी नहीं खिले जात त माई हमर खिसियाइबे करी। माई तो खिसियाई, हाँ अब तोरा ले हई हम मंगनी त काहे ना लियले। तो अपन सोचत सोचत जात रहलन। तो सही काली माई चाहे दुर्गा माई, माई तो कोनो एक ही है, कोनो माई है गई ना हई। का कहली माई जी आके बूढ़ के रूप ध लिहली, अब बूढ़ के रूप ध के आ कहीं रोड पर बैठ गईली। लइका देखा तारी के हो जाले आवता, लइका घर ही से बेचैन बा कि 20 रुपया बा, 12 को सब्जी लेवे के बा, हम कैसे लियाइब। सोचत जात रहे। देखी लइका भगवान के रूप होलो सन, लइका पर केहू के दया आ जाला। तो माई जी के ना बर्दाश्त भइल, अपन बूढ़ के रूप धके रोड पर बैठ गईली। तो ऐसे ही लइकवा बरबरात जात रहे। तो कहली कि ये बबुआ आवे आवे सुन, अतना एगो तो हमार माई 20 गो रुपया देले बिया, आ तू कुछ मांग देबू, हम ना आई। तो कहली कि ये बबुआ 20 गो रुपया बा, बड़ा हमरा मन करता समोसा खाए के। लइकावा से माई कहतारी, हाँ माई जी कहतारी लइकावा से कि हमरा बड़ा मन करता समोसा खाए के। तो कहली कि बा एगो तो 20 गो रुपया हमार माई देले बिया, ओही में हमार माई हतना सब्जी मंगले बिया, ओही में तू समोसा मांगताड़ी, कहाँ से ले आइब हम। तो कहली कि ये बबुआ बूढ़ बुढ़निया के न कोनो काम कर देला पर बड़ा भगवान के माने दया बरसेला। तो कहलन कि ठीक बा। तब बाजारी में गइलन, तो अपन सब्जी ले तड़न, वो माने जवन जवन उनकर माई मंगले रहली तवन तवन ले लेहलन। फिर भी पैसा ओतने बा, 30 गो के 20 गो बा पैसा बा। हाँ तो कहलन कि रह बुढ़िया के समोसा बा ले ली, एगो मंगले बिया तो 2 गो ले ली, 2 गो ले ली। तो का कहलन कि अपन ओतने में मैं सामानो ले लेलन, उनका के समोसा ले लेलन बुढ़िया माई के। हाँ आइलन तो बुढ़िया माई के दिहलन। तो कहली कि जुग जुग जिया, कहली कि जुग जुग जिया। आये बबुआ तू अपना माई से कह दिह कि ये माई तू शिव चर्चा में जाली तो काहे शिव गुरु के भजन गावेली, माई जी काहे ना गावेली, माई जी के उनमें गीत काहे ना गावेली। तो माई कहनी, हाँ माई जी कहली, बुढ़िया माई कहली अच्छा कि अपना माई से कह दिह कि चर्चा में जो है तो माई देवता के एक गो गीत गा दी, शिव गुरु के 10 गो गई हम तो एक गो कौन माई देवता के गीत गा दी हम। अल्लाह हई पैसा तारा जतना मन करे उतना हमें भर लो, झोला दिली पैसा देली, अपन बेचारा चल गलन घरे। कहली कि उनकर माई कि ये बबुआ तारा के हम 20 रुपया पैसा देनी हम, हाथ ना पैसो बचवले बड़ो,
आ सब्जियो ले आइल बड़ कि पैसा के कर हो उनकर माई कहली कहाँ से लिए कहाँ से पौला है तो कहलन कि देख कि तू 20 गो रुपया देले रहलू हा हमरा ले कोई गो सामान मांगले रहलू हा हम जात रहनी है तो हमरा के एगो बुढ़िया माई भेटैली है तो कहलिए कि बबुआ आव सुन कि हमरा के तनी समोसा ले ले हो हमार मन करता खाए के तो हम कहनी है कि एगो तो हमार माई 20 गो रुपया देले बिया आ ढेर सामान मांगले बिया आ वही में तू समोसा मांगता कि हम बची तो लिए न तो ना लिए तो हम सब्जी मैं किन लेनी पैसा बचला तो बुढ़िया के समोसा लिया के दे देनी है तो ऊ है बुढ़िया माने इतना पैसा बचा मैंने उनके चलते पैसों बचल बा तो कहलन कि ऊ बुढ़िया माई जान तारी माई का कहली हा कहली है कि ए बाबुआ कह दे अपना माई ले न आ कि से चर्चा में जाली तो काहे शिवे गुरु के भजन गावेली काहे ना माइयो जी के गीत गावेली कि अपना माई से कह दिया कि जहाँ ले सफरी तहाँ ले बताई हन आ उहो जइहन चर्चा में तो गई हन देखी हर हर महादेव मैया भवानी की जय प्रेम से बोलो सच्चा दरबार की जय सातों बहनों की जय।